वेलकम टू माय यूट्यूब चैनल NTC। आप देख रहे हैं न्यूज तक सिनेमा। सिनेमा की हर खबर सबसे पहले आप तक, तो आप इस चैनल को सब्सक्राइब कर डाले, बेल आइकन वाली घंटी जरूर दबा दे ताकि सिनेमा की सारी खबरें देखे आप सबसे। तो नमस्कार भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और रोमा लोग देखे शुरू कर दिल बानी न्यूज तक सिनेमा। भाई एगो भोजपुरी के तगड़ा फिल्म आइल बा जेकर नाम बा घूंघट वाली सुपरस्टार। आप लोग ट्रेलर देख लो, हम घूंघट वाली सुपरस्टार के बारे में हम बात करम। अगर नहीं जा देख ले तो हम बता दें कहाँ देखल फिल्म। ए रुका ना, बता कहाँ जाता है यार, आओ है ना, बैठो देखो के बाद सब तक पूरा बता देते फिल्म की स्टोरी है ये। अगर नहीं के विश्वास तो तू जाके देख ली ट्रेलर, ठीक। तो चलिए भाई लोग, आप लोगों का बहुत बहुत स्वागत है न्यूज तक सिनेमा पर। जे भी भाई लोग हमारे चैनल पर नया बा न तो चैनल को सब्सक्राइब कर डालो, बेल आइकन वाली घंटी दबा दो लोग, और चैनल के अपन दर्द याद हित मित सबका के शेयर कर डालो लोग, ताकि हम लोग भी पता चले भोजपुरी में कौन फिल्म कब कहाँ कैसे आ रहा बा। तो चलिए आई हमने के बात कर जाओ घूंघट वाली सुपरस्टार के बारे में। तो फिल्म के निर्देशक बाड़े इश्तियाक शेख बंटी, फिल्म के निर्माता बाड़े संदीप सिंह और इश्तियाक शेख बंटी, फिल्म के लेखक बाड़े अरविंद तिवारी, कंसेप्ट बाड़े लिखल मतलब सुझाव दे बाड़े फिल्म लिखे खातिर संदीप सिंह, गीत लिखले बाड़े प्यारे लाल यादव, संगीत दिले बाड़े ओम झा, और छायांकन के बारे में बात कर जाता है फिल्म के छायांकन के लिए बाड़े प्रकाश अन्ना जी, कोरियोग्राफी के बारे में बात कर जाए तो कोरियोग्राफी के बारे सोनू प्रीतम जी, आर्ट के बारे में बात कर जाता है आर्ट डायरेक्टर बाड़े शिवा जायसवाल जी। अब ये फिल्म के नजर आ रहा बता दी तो फिल्म में अमरपाली दुबे नजर आवत रही, राकेश बाबू नजर आवत रही, ज्योति मिश्रा, संतोष श्रीवास्तव, प्रिया सिंह, देवेंद्र पाठक, संगीता राय, सपना यादव, आशीष यादव, तमाम कलाकार ए फिल्म में नजर आ रहा बाड़न। एगो थोड़ा सा सीन देखी। मुंडनवा हो आज ललना के होला मुंडनवा। तोहर हिम्मत कैसे भइल कि पतो के उतना लोगन के बीच में गीत गवावे के? अरे अपने तो बंदरी बिया, वो के बंदरी बना दे। हम एक के बात का जौन घर वालन के पसंद नहीं खे वो तारा के नहीं खे करेंगे। चुप। तो आप लोग सीन में देखनी है ना भाई, काफी इमोशनल देखावल बा। तो भाई लोग आप लोग सीन में देखने ना काफी इमोशनल देखावल भाई, मजा आ गई। तो चलिए फिल्म पर थोड़ा सा हम फोकस करम, तो फिल्म पर थोड़ा सा बता दी, चलिए बता देते। तो फिल्म में यह बा कि घूंघट वाली बहू के रूप में नजर आ रहा बड़ी अमरपाली दुबे, माफ करो घूंघट वाली सुपरस्टार के रूप में। काहे कि इनकर शादी भइला के बाद इनकर घर वाला निखल लोग चाहत मतलब ई गाना गाओ और संगीत सीखल लड़की है। तब तक घर में जैसे कोनो फंक्शन पड़ रहा था तो लोग कहते भाई अपन पता है बुलाओ ना उनको गाओ, तो गावत तरी तब तक के उनका गांव में एक लड़की उठा के वीडियो बना के यूट्यूब पर अपलोड कर दिया जाता, और वो अपलोड चल जाता है एगो म्यूजिक डायरेक्टर के लगे जो मतलब ग्रैंड फिनाले के ऑडिशन लेवे वाला बाड़े। वो आवत रहे कि भाई आप अपन पतोई के भेजी हमारा मतलब एपिसोड में गावे खातिर, और एमे परिवार में थोड़ा सा नोक झोंक होता, उनका लोग मना कर देता। लेकिन अमरपाली दुबे के सास कहते कि हम तो अपन सपना त्याग चुकल बा, लेकिन तोहार सपना ना हम तेजे देम और हम ताके सुपरस्टार के ग्रैंड फिनाले में लेके चलम। उ अगर ये हमने के गाँव में चर्चा जोर शोर पर चल बा, इस चीज के भी हमने के देखा बा, तो जो मतलब चर्चा के नाम पर लेके जाता ग्रैंड फिनाले में, लेकिन तब तक दुर्भाग्यवश उनके घर वालों को भी पता चल जाता है कि शिव चर्चा के बहाना करके जात रही। अब ये मतलब पूरा नोक झोंक देखा बा और काफी इमोशनल फिल्म भी बा। आप लोग एक आके देख सके नहीं अगर आप लोग कलाकार बनी तब, न तो बाकी कोनो खास फिल्म लिखे। बाकी आप लोगों से विदा लेना चाहूँ, विदा लेने से पहले ये कम कि आप लोग हमसे पर्सनली जुड़ल चाहता नहीं तब नीचे अपन इंस्टा ID लिंक कर दिल बानी, आप लोग हमके वजह से जाके जुड़ सके नहीं। अगर आप लोग कोनो सवाल हो कोनो विवाद बात होके तो आप लोग डायरेक्ट मैसेज करिए, आपके हर मैसेज के रिप्लाई हम जरूर दें। और हमके दी इजाजत, आप लोग एक देखा न्यूज तक सिनेमा। नमस्कार, जय भोजपुरी समाज।